तीन बजे के भोजपुरी समाचार में अपने के स्वागत बा नमस्कार हम अफरोज सबसे पहले प्रमुख समाचार प्रधानमंत्री के पी शर्मा ओली द्वारा सर्वदलीय बैठक आह्वान देश के राजनीतिक परिस्थिति बारे छलफल होगी यूरोपियन यूनियन से नेपाल के हवाई उड्डयन के करिया सूची से हटाने के संकेत देखा पर नेपाल के स्वागत उडयन क्षेत्र में दुर्घटना समेत कम होते गए दावी

सर्वदलीय बैठक में सांसद प्रतिनिधित्व राजनीतिक दल के प्रमुख सहित शीर्ष नेता सबके बोला इससे पहले जेठ तेरह सर्वदलीय बैठक रहे कोरोना वायरस संक्रमण के अवस्था और निशान छाप संशोधन के खातिर सर्वदलीय बैठक रहे संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री योगेश भट्टा यूरोपियन यूनियन से नेपाल के हवाई उड्डयन के करिया सूची से हटाव के संकेत देहल कहत खुशी व्यक्त कर बानी अंतर्राष्ट्रीय नागरिक उड्डयन दिवस के अवसर में आज में आयोजित कार्यक्रम में मंत्री भट्टराई युरोपियन योग्य सेटेटमेन्ट स्वागतयोग्यताउने पिछला समय नेपाल में नागरिक उड्डयन क्षेत्र में संगठनात्मक पुनर्संरचना करे खातिर ड्राफ्ट तयार संसद में छलफल हो बा संसद से एन पारित के बाद युरोपियन से उठावल अधिकांश ध्यान देहल संबोधन होके के भी मन्त्री भट्टुराई स्पष्ट कैने नेपाल नागरिक उड्डयन क्षेत्रमा कैल सुधारको कारण दुर्घटना समेत कम हु गयल अवस्थामा युरोपियन युनियन सकारात्मक स्टेटमेन्ट जारी कैल उत्साहजनक भएल उहाँको बताउने उसै नेपालकै वायुसेना निगम अस्ट्रेलिया जेसन उड्डयन सुरक्षा सुरक्षाको दृष्टिकोणस बहुत है सुरक्षित मानल गेल देश में समेत सफल उडान कर चुकला से अन्य आकाश में भी प्रतिबन्ध हुखेना के विश्वास व्यक्त गरैने मलाई खुसी लागेको छ हिजो मात्रै समाचारहरूमा आयो कि युरोपियन युनियनले नेपालको एभिएसनको बारेमा आफ्नो स्टेटमेन्ट दिएको छ त्यो निकै खुसीको कुरा आज हाम्रो लागि त्यस कारणले पनि यो छत्तरौँ स्थापना दिवस हाम्रो लागि अलिकति उत्साहको विषय बनेको छ खुसीको विषय बनेको छ र जुन काम नेपालले नागरिक ना उद्यानको क्षेत्रमा गर्दैछ विशेष गरी त्यसको चाहिँ शैक्षिक युरोपियन युरोपियन से नेपाली हवाई उड्डयन के विमान युरोपमा उडान करे ना जात रहे यस दोस्रो देश गन्तव्यमा जाके समेत स्वीकृति खातिर समस्या लेकिन अन्तर्राष्ट्रिय नागरिक उड्डयन दिवसको अवसरमा जारी कैल नेपाल हवाई सुरक्षा खातिर कयल प्रस्ताव स्वागतयोग्य भएल वहां आगे बताओने निकट भविष्य में ही करियासूची से हटे के संकेत के रूप में लिहल गई वाह यू सन दो के दिसंबर से नेपाल के हवाई उड्डयन के सूची में रख ले रहे नेपाल भारत वाणिज्य सचिव स्तरीय बैठक आज बैठ रहा बा हर एक दू बस में होखे वाला बैठक इस वर्ष कोरोना महामारी के कारण आठ महीना के बाद होखे लागल है दू देश के व्यापार और परिवहन संबंधी भैल व्यवस्था के पुनरावलोकन करे खातिर नेपाल और भारत के वाणिज्य सचिव स्तरीय बैठक वीडियो कॉन्फ्रेंस से शुरू हो जाए दोनों देश के वाणिज्य मंत्रालय के सहसचिव के नेतृत्व में अंतर सरकारी उपसमिति के बैठक में छलफल के एजेंडा के सचिव स्तरीय बैठक से अंतिम रूप देवे के बा बैठक में उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय के सचिव वैकुंठ आर्याल आ भारतीय समकक्षी अनूप बाधवान टोली के नेतृत्व करे के बताल गल बा इससे हजार पचहत्तर बैसाख में काठमांडू में नेपाल भारत के वाणिज्य सचिव स्तरीय बैठक बैठल रहे प्राविधिक समिति के मुताबिक नेपाल और भारत के सीमा क्षेत्र में एकीकृत जांच चौकी सुखा बंदरगाह लगायत के पूर्वाधार निर्माण के विषय में भी छलफल होके के बा कांग्रेस सांसद तथा पूर्व मंत्री मोहम्मद अफ्ताब आलम के भाई मोहम्मद महताब आलम भारत के मोतिहारी में पकड़ा पड़ल बनन भारतीय प्रहरी के समन्वय में मोतिहारी से पकड़ाऊ करके के खातिर प्रहरी नायब महानिरीक्षक धीरेज प्रताप सिंह जानकारी देने आलम के लेवे खातिर प्रदेश नंबर दो के प्रहरी कार्यालय से खटल टोली मोतिहारी पुगल है आलम के आजवे जिला अदालत रोतहड़ में बुझावल जाये विक्रम समा दो हजार चैत सत्ताईस में रोतहर में भयल बम विस्फोट के घटना में फरार रहा महताब घटना के मुख्य योजनाकार कांग्रेस सांसद तथा पूर्व मंत्री अफ्ताब आलम के भाई हवन अफ्ताब आलम पूर्व पक्ष के खातिर नखु कारागार में बांड़न प्रहरी अफ्ताब के दो हजार छिहत्तर कुआर सत्ताईस में पकड़ाऊ करके मुद्दा चला रहे संविधान सभा निर्वाचन के पूर्व संध्या में आलम के काका शेख इद्रिस के घर में भयल विस्फोट में घायल भयल चौबीस वर्ष के त्रिलोक प्रताप सिंह और बाईस वर्ष के ओसी अख्तर के अफ्ताब के दाजू भाई सब समूह से मिल के इट्टा भट्टा में जिंदे जरावल आरोप बांटे भोजपुरी समाचार में अब छोड़ विश्राम भोजपुरी समाचार में अब थप समाचार दारचूला में ट्रक दुर्घटना भैला से तीन जने के मृत्यु भैल बा गोकुलेश्वर से दारचूला सदर मुकाम खलंगा तरफ जा रहा ना तीन खा चौंतीस पचासी नंबर के ट्रक इतवार के राति भरतोला कह वाला ठाव में दुर्घटना भल हुर्घटना में तीन जना के घटनास्थल में मृत्यु भैयल जिला प्रहरी कारले दारचूला बा मृत्यु वाला में चौबीस वर्ष के ड्राइवर शेर सिंह कार्की के परिचय खुलल बाटे बाकी दू जने के परिचय खुले नहीं के सकल रात के दस बजे ट्रक दुर्घटना में पड़े खबर प्रहरी के इलाहाबाद धाप प्रहरी चौकी आ दत्तू प्रहरी चौकी के दुर्घटना स्थल में परिचालन रहे रात के करीब साढ़े बारह बजे ट्रक खालसा में गिरल जिला प्रहरी कारले कर्णाली प्रदेश जिल्ला प्रशासन कार्यालय सुर्खेत नागरिक सबै वैयुक्तिक तथा जैविक विवरण समावेश भैल राष्ट्रिय पहिचान सहित के बायोमेट्रिक सुविधायुक्त प्रमाण पत्र वितरण कार्य शुरू प्रमुख जिल्लाधिकारी हीरालाल रेग्मी पहिलका परिचय पत्र नाम समावेश सेवाको शुभारम्भ कि विद्युतीय प्रणालीस तथ्याङ्क अवरी अभिलेख तयार करके सुरक्षित भण्डारण व्यवस्थापन उपयोग नै के हिसाबले सरकार एकर शुरुवात कलक जिल्ला प्रशासन कार्यालय प्रशासकीय अधिकृत पदमलाल लामिछाने सुर्खेतमा पहिलका बेर लागू भइल राष्ट्रिय परिचय

भूकम्प प्रभावित संरचना के पुनर्निर्माण सम्बन्धी ऐन दुई हजार बहत्तर के दफा तिन के उप दफा तिन बोजिम प्राधिकरण अवधि एक वर्ष थप कल गेल मन्त्री परिषदको निर्णयमा थपल गेल एक वर्ष मध्ये दुई हजार अठहत्तर साढे महिना त अवधिमा प्राधिकरण चालू आर्थिक वर्ष दुई हजार सतहत्तर अठहत्तर म विनियोजित बजेट अंतर्गत के काम कार्यान्वयन करी आवेला आर्थिक वर्ष के बाँकी अवधि दुई हजार अठहत्तर साउन एक गतेस दु हजार अठहत्तर पुस दस गते तकमा प्राधिकरण निजी आवास सिंहदरबार रानी पोखरी एवं धरहरा पुनर्निर्माणसँगै सम्बन्धित अन्तिम फुसौट गरेकै जनाउनु वा ऊ अवधिमा लेखा श्रेष्ठता अध्यावधिक गरेक लेखा परीक्षण गराउकै प्राधिकरण के, के जिम्मेवारी आ सम्पत्ति नेपाल सरकार से तोकल निकाय निकायमा हस्तान्तरण गरेकै कार्य भी संपादन होखे यसै पहिले दुई हजार सतहत्तर कुआर पाँच गते प्रधानमंत्री एवं प्राधिकरण के निर्देशक समिति के अध्यक्ष के पी शर्मा ओली के नेतृत्व में बैठक बैठक से प्राधिकरण के कार्यावधि एक वर्ष करे खातिर सिफारिश कैल गई रहे निर्देशक समिति के बैठक से विश्वव्यापी महामारी के रूप में रही कोविड नाइन्टीन के कारण सृजना कैल जोखिमपूर्ण अवस्था स्रोत व्यवस्थापन में उत्पन्न भयल कठिनाइया निजी आवास पुनर्निर्माण तरफ सीमांतकृत घर परिवार से घर बना के ना सकल कारण मैच थप कल गई डा के परशुराम नगर पालिका के किसान सब परंपरागत खेती छोड़ के नगदी खेती तरफ आकर्षित फैलबा नगदी खेती में भी किसान सब आलू खेती के आमदानी के स्रोत बनवलेबा। ले के किसान सब लंबा समय से करते आये गहू और धान खेती छोड़ के व्यवसायिक रूप में आलू खेती कर रहा बा आर्थिक प्राविधिक औरी यन्त्र उपकरण सहयोग गरेवाला निकाय बढ्लाके बाद किसान सबकै आलु खेती गरे खातिर हौसला बढाल बा गहुँ खेती गरेवाला समयमै किसान सब आलु खेतीसे कर करल बा यसमा गहुँ खेती गर्दा गर्दै आउँदा अहिले मैले नयाँ व्यवसाय रूपमा खेती गर्दै आएको छु यसमा आलु आठ सौ पनिमा मैले आठ सौ केजी आलु लगाएको छु यसमा मैले सहयोग पाएको भने सुपर जोन कृषिबाट डल्लदिएर बाटो मैले सहयोग पाएको छु कीटनाशकको औषधि म अब पोहोर त किन्या हो सर अहिले यो नगरपालिकाले करिब दुईचोटि हाल्नसम्म त दियो अब तेस्रो चोटि ते किन्नु परेको छ किनेर मगाएको छ

र यतापट्टि पिएमएमपीकै ब्लकको कार्यक्रमबाट वार्ड नम्बर एक सोह्रमा गएर करिब करिब पाउने सात सय कुविन्टल चालिस हेक्टरभन्दा पनि बेसीमा चक्बन्दीमा आलु खेती प्रवर्तन भयो त्यो भनेको परशुराम नगरपालिकाको हकमा व्यवसायीकरणको लागि ठुलो फड्को थियो गन्यापुरा गाउँपालिका जर्मना, रुवा खोला भतकार अमरगढी नगरपालिका फिन्नेकोट पोखरा पशुराम नगरपालिका के कटाल जोगबुडा परी गाउँ क्षेत्र मसान सब पहिले सेत आयुल गहुँ खेती के छोड्ने के, आलु खेती आकर्षित भा डेलधुरा पूरा समाचार प्रधानमंत्री के पी शर्मा ओली द्वारा सर्वदलीय बैठक आह्वान देश के राजनीतिक परिस्थिति बारे होगी यूरोपियन यूनियन से नेपाल के हवाई उड्डयन के सूची में हटाव के संकेत देहला पर नेपाल के स्वागत उड्डयन क्षेत्र में दुर्घटना समेत कम होते गयी दावी भारत वाणिज्य सचिव स्तरीय बैठक आज बैठ रहा नेपाल भारत सीमा आ सूखा बंदरगाह लगात के विषय में छलफल होगी भोजपुरी समाचार अभी खातिर इतना ही। जनता जनताद्वारा जनता खातिर प्रसारित जनता के कार्यक्रम सब युट्युब ट्विटर फेसबुक के वेबसाइट जनता समाचार में भी पढा देखि सूचना सहभागिता समयमा समाचार हामी के प्रतिबद्धता प्रणाम